हवाड़ा हवाड़ा मोडो धोया वगैरह और वरजाली में। वरजाली में आवीने देखो तो कोक कोक माथे वरजाली उतरी लागी। वरजाली देखे ने ओपे हेड़िया रा घरे। घरे जाऊं तो पप्पा कहे कि आज लावणा है खातर रा फेरा, थू लेने आव डीजल, तो मूं जाऊं डीजल लेवा। बाकी अपणे मारवाड़ रा रस्ता केड़ा है वे तो तमने ठा ई छे। मूं फटाफट पहुंचूं परो पेट्रोल पंप माथे, पेट्रोल पंप थी लीधो 5000 डीजल। पसे मूं जाऊं परो फटाफट घरे, घरे जन ट्रैक्टर में डीजल पूरो भरां। पसे फटाफट जाऊं परा फेरा भरवा झाल पर। अपणे विक्रम भाई भरता था, मैं बे जणा उपाड़ता। पसे मने लागी तर तो मारे भाई के दो की बोतल मोडा माथे। पसे आपे भरां परा जल्दी जल्दी बे टोला। अपणी हालत तो बड़ी बगड़ी पण बे टोला भरां भरी। पत्रो वाली टोली पप्पा लेने हेडता धके धके, मूं हेडतो तो लारे। पप्पा कहे पत्रो वाली टोली वोला वेने ने रे, थू जा परो वोला वेने, मूं जाऊं परो वड़को। वोला में तो ट्रैक्टर धकती ओसो, तो मैं बेरा है परा विक्रम सोनू धके। ट्रैक्टर धके बेरा ही दिखा भी है, थोने ठा वे तो करजो कमेंट। बाकी धके बेवा रा तो मजा ही अलग है। सो पे देखियो के गेट बंद है, तो वीको उतरे परा गेट खोलवा। पसे आवां रा घरे, घरे आवे ट्रैक्टर बंद करे, हूता परा ट्रैक्टर माथे। सो पे देखा आलू, तो आलू की मोडो पूरो काढ़ियो तो। पसे आपे जां परा खाणो खावा, खाणा में देखियो तो दाल में खिचड़ी थी। इधर आपे नेड़िया परा थोड़ो आराम करवा। बाकी अपणो ब्लॉग how लाग्यो तो लाइक एंड फॉलो करो करजो।